हेलो फ्रेंड्स, कियां हो? मारे बराबर है फ्रेंड्स, नवी वीडियो में अच्छी आयूं। फ्रेंड्स, फाइनली पांजो हर कढे चालू थी वियो, यानी बेको। ऐसा बता फ्रेंड्स, एकड़ी आंटी है, ते एकड़े निम आयो एटले, निम जी कारण एकड़ी आंटी गई है, बाकी ये सीधे सीधो है। ने टोकरी आज चालू कियो है। ने कोसू नवी छड़ी ने पॉइंट पण छड़े नवा। एटले हले तो मस्त एड़ो बेको। तो बेको कटे चालू है फ्रेंड्स। ऐसा बता। तो फ्रेंड्स, पजी आया सी बोपारे मानी खाई ने। तो मानी खादे री मौज, बोपार सूं तो एटलो काढ्यो है पट, ने एटलो का पट काढे बाकी है। यानो अधना है काढ्यो, अधनु सेलो बाकी है। ने खणी आयो सी डीजल जो कैन ने नाली। तो डीजल वेजीन चालू किया वो फ्रेंड्स। तो अच्छा डीजल फटाफट वो चालू करियो। तो फ्रेंड्स, हाणे 12 वीक्यूं था, 150 था। मतली टोकरी में थोड़ोक बाकी रही गयो है, कारण के दंती पई गई, तो दंती हटेला करे, हाँ, तो हाणे हटाई है बीरे बेरा, 12 वीक्यूं था तो 150 था फ्रेंड्स, 12 वीक्यूं था, 12 वीक्यूं वो एन टोकरी में हर चालू पे वो, फटाफट वीकी है 12 ने तो बाकी वीके जा। काय काय आवड़िया तो ले, यपाटे 12 विखाजी वे ने।